सांग्रां साल बस्ता बिसिंगन दाजाखे मांखा खरकसा सिनिया नुगे बरकनि मांखोथै कक्टमा मांखैना आमसेया थांगि सबैया खहाय थानानि पुलिस साबनि इंखा अ मांखोथै साइटगि नाइतु मुंगो अंखरजाक पुलिस पाटिमुं सांग्रां साल खहाय थानानि सेब्रि आमसायो सांग्रां साल खहाय थानानि सेब्रि आमसायो बस्ता बिसिंगन दाजाक खरकसा सिनिया नुगे बरकनि मांखोथै मानमानि पाटिमुंगो गोमांमाव आमसायनि लुकुरक लगिलय खहाय थानानि पुलिसनो रहरजाका कक्टमा मानखिना आमसाया थांगि सबैका खहाय थानानि पुलिस कक्टमाव साइमान जाखा सांग्रां साल फुङाव खहाय सेब्रि आमसायनि खहाय तिसा किनारो बस्ता बिसिङाव दाजाखे मानखा खरसा सिनिया नुगिया बरकनि मांखोथै कक्टमा मानखिना आमसायाव थांगि सबैका खहाय थानानि पुलिस मांखोथै बेलाय कसंनि बागै गोथै मानमानि थायो न खलायजागा पोस्टमर्टेम साबुन ओंखा अ मांखोथै साजोगै नायथु मुंगो अंखरजाक पुलिस খোয়াই থানাতে একটা ইনফরমেশন আসে যে চিগলিতে একটা আনআইডেন্টিফাইড মেল ডেড বডি পাওয়া গেছে। তো অ্যাকর্ডিংলি আমরা খোয়াই পিএস স্টাফ এবং ওসি খোয়াই পিএস স্পটে গেছে এবং গিয়া জিনিসটা ভেরিফাই করছে। তো দেখা গেছে এটা একটা ডিকম্পোজ একটা মেল আননোন মেল ডেড বডি। এখন আমরা এখানে নেক্সট লিগ্যাল কোর্স অফ অ্যাকশনগুলি অর্থাৎ এক্সিকিউটিভ ম্যাজিস্ট্রেটের প্রেজেন্সে আমরা পিএমএ অ্যারেঞ্জমেন্ট করতেছি। তারপর এটা ল জাজ স্টেপ নাম্বার खहायनि सिनि बिप्लबनि कक्टम सिनि खरां